ब्रैथि चन्द्र दिबाकर नार्जारी ट्रफि जोलुर बादायलायनाया सनिबारखालि जोबनानै थांबाय। क'क्राझार जिल्ला गसाइगाव महकुमा सिंनि बिन्नाकाटा गामिनि समाज सिबियारि रुंसारि चन्द्र दिबाकर नार्जारीनि गोसोखांथियाव थांनाय 27 आगस्तनिफ्राय बिन्नाकाटा मौजा क्लाब काम लाइब्रेरिनि बानजायनायजों खुंनाय जोलुर बादायलायनाया सनिबारखालि जोबनानै थांबाय। मोन 8 जोलुर हानजाया बाहागो लानाय ब्रैथि चन्द्र दिबाकर नार्जारी ट्रफि जोलुर बादायलायनायनि जोबथा एबा फाइनेल गेलेनायाव सेरफांगुरि सानसोरां एफसिआ बिन्नाकाटा मौजा एफसिखौ 6-0 गलनि फारागथियाव फेजेननानै देरहानो हायो आरो गल 3 गल सोनो हानाय सेरफांगुरिनि सानसोरां एफसिनि नेरसोन नार्जारीनो साबसिन गेलेगिरि बान्थाखौ होयो। ब्रैथि चन्द्र दिबाकर नार्जारी ट्रफि जोलुर बादायलायनाय सनिबारनि जोबथा एबा फाइनेल गेलेनायाव इउपिपिएल दोलोनि गाहाय नेहाथारि राजु नार्जारी, बिटिसि गुमा बियाबनि बारग' एमसिएलए रहिन्द्र ब्रह्म, ओनसोलनि मेलेमजिबि आरो गोबां रायजो राजाफोरा बाहागो लानाय हाबाफारियाव गाहाय आलासि महरै एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा बाहागो लानानै ओरैबायदि बुङो। শ্ৰদ্ধাৰ চন্দ্ৰ দিবাকৰ নাৰ্জাৰীৰ সোঁৱৰণত এই বছৰৰ যি ট্ৰফি আছিল এই টুৰ্ণামেণ্টটো আজি ফাইনেল খেল আছিল আৰু ইয়াত বিন্নাকাটা ক্লাব আৰু চানচোৰাং আমাৰ চেৰফাংগুৰি ক্লাব দুয়োটা দলত ইয়াত মানে খেল অনুষ্ঠিত হয় আৰু চানচোৰাং চেৰফাংগুৰি ক্লাবে ইয়াত মানে জিকিবলৈ বা চেম্পিয়ন হ'বলৈ সক্ষম হয় আৰু খুব সুন্দৰ পৰিৱেশত খেলখন অনুষ্ঠিত হৈছে। আৰু মই আচৰিত পাইছোঁ যে প্ৰায় 5,000ৰো অধিক ইয়াত বিভিন্ন জাতি জনগোষ্ঠী ধৰ্মাৱলম্বী বিভিন্ন শ্ৰেণীৰ লোক ইয়াত গোট খাই পেলাই একত্ৰিতভাৱে ইয়াত খেল উপভোগ কৰিছে। আৰু এই বিন্নাকাটা ভাওৰাগুৰি অঞ্চলৰ এইটো এটা আদৰ্শৰ এটা প্ৰতীক যে শান্তি সম্প্ৰীতি মিলাপ্ৰীতি। ভূপেন হাজৰিকাই যোনটো কৈছে যে আমাৰ এই যি খেলৰ যি প্ৰাংগণ এইটো শান্তি সম্প্ৰীতি মিলাপ্ৰীতি এটা প্ৰাংগণ হয় আৰু এইটোৱে আজিৰ আটাইতকৈ মানে আমাৰ মনত ৰাখিব লগা বা উল্লেখ কৰিব লগা দিশটো হ'ল যে খেল সকলোৰে কাৰণে আপোন হয় আৰু সকলোৱে এইটো উপভোগ কৰিছে। চন্দ্ৰ দিবাকৰ নাৰ্জাৰী ডাঙৰীয়াই এই অঞ্চলৰ ৰাইজৰ কাৰণে যি আগভাগ লৈছিল, যি ভূমিকা পালন কৰিছিল আৰু যি নেতৃত্ব লৈছিল যে যোৱাটো সময়ত ৰাইজৰ লগত থাকি সমাজৰ লগত থাকি সকলো জাতি জনগোষ্ঠীক একত্ৰিত কৰি পেলাই যিকোনো পৰিৱেশত যিকোনো সমস্যাত সমাধানৰ কাৰণে তেওঁ আগভাগ লৈছিল আৰু ইয়াৰ কাৰণে ৰাইজ তেখেতৰ লগত সদায় আছিল আৰু তেওঁ আজি আমাৰ লগত জীৱিত হিচাপে নাই। তথাপিও তেওঁক শ্ৰদ্ধা জনাবলৈ আৰু তেখেতৰ নামত যি খেল পাতিছে সেই খেলটো শ্ৰদ্ধা জনাবলৈ উপভোগ কৰিবলৈ সকলোৱে ইয়াত অংশগ্ৰহণ কৰিছে আৰু বড়োলেণ্ডত বিটিআৰত যি এটা শান্তি এটা সম্প্ৰীতি ঘূৰি আহিছে আৰু দীঘলীয়া সময়ৰ পিছত যি এটা খেলৰ প্ৰতি ৰাইজৰ যি এটা যি উৎসাহ বাঢ়িছে, ইয়াত দুৰাণ কাম হৈছে, সন্তোষ ট্ৰফি, বৰদলৈ ট্ৰফি সকলো ইয়াত সম্ভৱৰ কাৰণে আজি এই প্ৰচেষ্টা বৰ্তমান কাউন্সিল চৰকাৰে লৈছে। নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থাৰ তৰফৰ পৰা সকলো ৰাইজক আমি আশ্বাস দিছোঁ, আমি প্ৰতিশ্ৰুতি দিছোঁ ইয়াত সদায় আমি শান্তি সম্প্ৰীতিৰে জীয়াই থাকিব লাগিব আৰু খেল পঢ়া শুনা আমাৰ যিখিনি কৰ্ম কাম কাজ আছে এইটো আমি আগবাঢ়ি লৈ যাব লাগিব আৰু তেতিয়াহে জাতি জনগোষ্ঠী আৰু বিভিন্ন জাতি জনগোষ্ঠীৰ যিখিনি সমস্যা এইটো সমাধান হ'ব আৰু আমি সদায় ইয়াত চিৰযুগমীয়া শান্তি প্ৰতিষ্ঠা কৰিবলৈ জীয়াই থাকিব পাৰিম। তো অনাগত দিনত এই খেলটো আৰু আগবাঢ়ি যাওক আৰু ইয়াতকৈ মানে দুগুণ উৎসাহত ৰাইজে উপভোগ কৰিবলৈ আহক। প্ৰতিযোগিতা যিখিনি টিম আছে তেওঁলোকে আহক, মই তাকে কামনা কৰিছোঁ। ধন্যবাদ। लोगोसेनो इउपिपिएल दोलोनि गाहाय नेहाथारि एबा रुंसारि चन्द्र दिबाकर नार्जारीनि फिसाज्ला राजु नार्जारी बिथाङा गेलेनायनि गेजेरजों हारियाव खौसेथि फैयो, गावजों गाव अनलायनाय आरो आब्रुथिया फैयो होननानै जोबथा गेलेनाय बादायलायनायाव बाहागो लाफैना खौरांगिरिनि सिगाङाव ओरैबायदि फोरमायो। चन्द्र दिबाकर नार्जारीया आफाम दिनै बे लकेल क्लाब बिन्नाकाटा मौजा क्लाब कामगुरि लाइब्रेरि बिथांनि मुङाव ब्रैथि खेबनि थाखाय गोसोखां फुटबल ट्रफि बेहाय माने खुंदों। बे खुंनायाव गासै 9टा टिमफ्रा बाहागो लादोंमोन। 9टा टिम बाहागो लानानै 27 आगस्तनिफ्राय दिनै 2 सेप्तेम्बराव फाइनाल मेट्चखौ गेलेदों। फाइनाल मेट्चखौ जोंहा सेरफांगुरिनि सानसोरां क्लाब आरो बिन्नाकाटा मौजा क्लाबनि गेजेराव गेलेनाय जादों। सानसोरां क्लाबा देरहाबाय। दा आङो जोंनि बिन्नाकाटा मौजा क्लाब काम लाइब्रेरिखौ आंनि आफानि
बेबायदि मोनसे फुटबल ट्रफि खुंनायनि थाखाय बिथांमोनखौ जोबोद गोसो गोरबोनि साबायखर बावदों। खेला दुलानि गेजेरजों खौसेथि फैयो, खेला दुलानि गेजेरजों आब्रुथि फैयो, खेला दुलानि गेजेरजों समाजाव अनलायनाया बाङो। गतिके दिनै बेवहाय फुटबल ट्रफि मोनसे बादायनानै जोंनि ओनसोलनि रोजा रोजा सुबुंफ्रा जोंनि बिमनाखाथा बग्रागुरि गसाइगाव बे ओनसोलनि रोजा 10,000निबो बांसिन बेवहाय नायगिरिफ्रा बेवहाय जमा जानानै खेलाखौ नायदों। बियो जोंनि थाखाय मोनसे खौसेथि आब्रुथि आरो समाजनि गेजेराव गोजोन थासारि जे सौफैबाय दङ बेनिनो मोनसे फोरमान। आरो लकेल क्लाबा दिनै बे जे चन्द्र दिबाकर नार्जारि बेखौ बिथांमोना खुंनानै जोंनि ओनसोलाव मोनसे गोजोन थासारि सोरजिनायाव जे बिथांमोना दिनै बिहोमा होबाय, बिनि थाखाय बिथांमोनखौ धन्यबाद होबाय। आङो बिथांमोनखौ खावलायदों इयुनावबो जुदि बिथांमोना बेबायदिनो चन्द्र दिबाकर नार्जारि ट्रफिखौ जुदि होलांबाय थायो ओनसोलाव मोनसे गेलेनायनि हारिमु सोमजिगोन, लोगोसे ओनसोलनि सुबुंफोरनि गेजेराव अनलायनाया बांगोन आरो ओनसोलनि सुबुंफोरनि गेजेराव आब्रुथियाबो बांगोन।